তলে তলে তুই তলে काहे बाबा इटा काय खाले नाले होत दे खाले नाले और नहीं हवा के काय बेलो काय बाबा के खाले नाले के होत ई बोबा मुई के तोर मां के बियाह हिनी जे बुआ बोबा बोल तो नी नी हमर याडे चलती ना चलसी ना कंदा चलबा कोका बडू के हमरा रे बुआ बोल ओ ए अलगा आले गुरु बुआ के दादी साडी मारी मने बोलता ओ मुई बोलता जे आधा संपत्ति लूटवा लागि एटा बोबा बोल तो जेटा केन तो झड़ी जुट जे तमे देखो नहीं तो नहीं झड़बार मुई केन तो झड़ी दे नहीं नहीं आगो टिके फिट ठाक छिलो एबे टिके चेहरा पूरा डाउन ही गेला एटा तोरे बुआ नहीं कहना 2-3 दिन हला ना जे मके इंती ही जैसे इंती बोले क्या डाइटा ए वैसे नहीं क्वेश्चन के सरल झाड़ा का बोलछन जे सरल झाड़ा सरल झड़ा गुरु नुआटा बाहर लखी कैसे बोलछ कोरोना बाहरी थिला हमका नुआ गोटे बाहर लखी हेटा तो सरल झाड़ा के क्या ओडे तो बोलछ सरल झाड़ा होय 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 हेटा तो ए सरल झड़ा हिजु जे होय एक केबे ठामिन बुआ এটা হেলা না কেবার রবিবার গলে কেবার বল সোমবারু আর सोमवार সোমবার दिनु হে এটা তো शिव बाबा के टिके শিব বাবা হে কি ন মিলবা এটা হ্যাঁ কি ন মিলবা কৈলাস পর্বত এ বুয়া গো কৈলাস পর্বত কি লগাই যে তুমি জানা বাবা ই আমার ই গোলাম কেন পারে গোলামরা তেনে পারে নেই নি কি লকেছে এ কৈলাস পর্বত আছে না গোটে জায়গা গোটে নাই যে মোর সরল ঝাড়া তরল ঝাড়া কন্ডাক্ট তো কম্বা বেলে একদম পুরা 10 दिन পতে ঝাড়া নিব ইয়ে বুয়া হিন্তি পুরা অখা দিন তা 50 দিবা সন্তা ঝাড়া পুরা ইয়ে বুয়া গো